हमारा ओठ के चुमावन कहिया होई। तहरा ओठ से हमारा ओठ के चुमावन कहिया होई। तारा जाई बुरानी हमारा जैसन लइका बीच के दिलवा में फोटो धाला घींच के हो। अभी जवानी 17-18 के बीच के हरिहर करे दौरी सींच के हो। तबले तरतिया काटे के पारे अकेले सोए सोए। तहरा ओठ से हमारा ओठ के चुमावन कहिया होई। तहरा ओठ से हमारा ओठ के चुमावन कहिया होई। अरे भीतर से लागतारू रानी भले काचा हो। ऊपर से नई खुतू बाचा हो।